आप सरकारी मुलाजिम हैं, पेंशन लेते हैं या फैमिली पेंशन हासिल कर रहे हैं तो आज की ये मालूमात आपके लिए निहायत अहम है। ख़ास तौर पर हमारी माएँ, बहनें, बेटियां और बुजुर्ग पेंशनर्स जो अपनी पेंशन बैंक अकाउंट के ज़रिए वसूल करते हैं, उन्हें इस वक्त एक ऐसे फ्रॉड से मोहतात रहने की ज़रूरत है जिसके ज़रिए रोज़ाना बहुत से लोग माली नुकसान का शिकार हो रहे हैं। आजकल मुख्तलिफ शहरों में ऐसे अफराद सरगर्म हैं जो खुद को बैंक या स्टेट बैंक ऑफ पाकिस्तान का नुमाइंदा जाहिर करके लोगों को कॉल करते हैं। वो अकाउंट वेरिफिकेशन, सिक्योरिटी अपडेट या KYC मुकम्मल करने के नाम पर जाती मालूमात हासिल करने की कोशिश करते हैं। अगर बरवक्त एहतियात ना की जाए तो ये मालूमात आपके बैंक अकाउंट, ATM कार्ड या मोबाइल बैंकिंग तक रसाई के लिए इस्तेमाल की जा सकती हैं। अगर आप सरकारी मुलाजमीन, पेंशनर्स और फैमिली पेंशनर से मुतालिक मुस्तनद और बरवक्त मालूमात हासिल करना चाहते हैं तो चैनल को सब्सक्राइब कर लीजिए ताकि आइंदा भी हर अहम अपडेट आप तक वक्त पर पहुंचती रहे। चंद दिन पहले मेरे साथ भी एक ऐसा वाकया पेश आया। मेरे मोबाइल नंबर पर एक कॉल मौसूल हुई। कॉल करने वाले ने इंतहाई एतमाद के साथ अपना तारुफ करवाया और कहा कि वो एक बड़े बैंक के हेड ऑफिस से बात कर रहा है। उसने मजीद कहा कि स्टेट बैंक ऑफ पाकिस्तान की हिदायत के मुताबिक मेरे अकाउंट की वेरिफिकेशन की जा रही है ताकि अकाउंट महफूज रखा जा सके। शुरू में उसका अंदाज ऐसा था कि आम आदमी आसानी से उसकी बातों पर यकीन कर ले। उसने मेरा नाम दुरुस्त बताया और फिर मेरा शनाख्ती कार्ड नंबर भी बताया। जाहिर है ऐसी मालूमात बाज़ औक़ात मुख्तलिफ ज़राए से इन फ्रॉडी अफराद तक पहुँच जाती हैं। इसीलिए सिर्फ नाम या शनाख्ती कार्ड नंबर बता देना इस बात का सबूत नहीं कि सामने वाला वाकई बैंक का मुलाजिम है। उसके बाद उसने मुझसे मेरे ATM कार्ड के बारे में सवाल करना शुरू किया। उसने कहा कि आपके कार्ड के इब्तदाई हंसे फलां हैं, क्या ये दुरुस्त है? मैंने फ़ौरन उससे सवाल किया कि अगर आप वाकई हेड ऑफिस से बात कर रहे हैं तो फिर आपको मुझसे ये मालूमात पूछने की ज़रूरत क्यों पेश आ रही है? अगर आपके पास मेरी मुकम्मल रिकॉर्ड मौजूद है तो आप खुद ही सब कुछ जानते होंगे। यहीं से मुझे मुकम्मल यकीन हो गया कि कॉल फ्रॉड के मकसद से की जा रही है। ऐसे लोग पहले आपका एतमाद हासिल करते हैं, फिर आहिस्ता आहिस्ता आपसे वो मालूमात पूछते हैं जिनकी मदद से आपके अकाउंट तक रसाई हासिल की जा सकती है। इसीलिए अगर किसी भी शख्स की बातों में इस किस्म की निशानियां नजर आएं तो फौरन कॉल खत्म कर दें और मजीद गुफ्तगू ना करें। यहाँ एक अहम बात समझना भी जरूरी है। अगर आपके पास वीजा कार्ड है तो उसका पहला हंसा अमूमन 4 होता है। यह सिर्फ किसी एक बैंक का उसूल नहीं बल्कि वीजा कार्ड्स का उमूमी बैनुल अक़वामी मेयार है। इसी तरह अगर किसी के पास मास्टर कार्ड हो तो उसका आगाज अमूमन 5 या बाज़ सूरतों में 2 से होता है। फ्रॉडी अफराद भी इन बुनियादी मालूमात से वाकिफ होते हैं, इसलिए वो इन्हीं चीज़ों का सहारा लेकर लोगों को यकीन दिलाने की कोशिश करते हैं कि वो वाकई बैंक से बात कर रहे हैं। याद रखें, अगर कोई शख्स सिर्फ ये कहे कि आपके कार्ड का पहला नंबर 4 या 5 है तो उससे मुतासिर ना हो, क्योंकि ये मालूमात आम नौयत की होती हैं और किसी भी वीजा या मास्टर कार्ड के बारे में मालूम की जा सकती हैं। असल मकसद ये होता है कि आप बाकी नंबर भी खुद बता दें और यही वो गलती है जो बहुत से लोग कर बैठते हैं। इसीलिए कभी भी अपने ATM कार्ड का मुकम्मल नंबर, उसकी एक्सपायरी डेट, CVV कोड, पिन कोड या किसी भी किस्म की खुफिया मालूमात फोन पर किसी के साथ शेयर ना करें, चाहे वो खुद को किसी भी इदारे का नुमाइंदा जाहिर करे। अगर आपको ऐसी मालूमात फ़ायदेमंद लग रही हैं तो वीडियो को ज़रूर पसंद करें और उसे अपने घर वालों, बुजुर्ग वालिदैन, पेंशनर्स और दोस्तों के साथ भी शेयर करें ताकि ज़्यादा से ज़्यादा लोग इस फ्रॉड से महफूज रह सकें। एक और इंतहाई अहम बात यह है कि पाकिस्तान में कोई भी बैंक आपको फ़ोन करके आपका OTP नहीं मांगता। अगर आपके मोबाइल नंबर पर किसी किस्म का वन टाइम पासवर्ड या OTP आता है तो वो सिर्फ आपके इस्तेमाल के लिए होता है। इसको किसी भी शख्स के साथ शेयर करना इंतहाई खतरनाक साबित हो सकता है। अक्सर फ्रॉडी अफराद पहले आपको कॉल करते हैं, फिर किसी न किसी तरीके से आपके नंबर पर OTP भेजते हैं और कहते हैं कि यह सिर्फ तस्दीक के लिए है, बराए करम हमें बता दें। जैसे ही आप वो कोड बताते हैं वो आपके अकाउंट, मोबाइल बैंकिंग या किसी दूसरी सर्विस तक रसाई हासिल कर सकते हैं।
آج کل ایک اور فراڈ بھی بہت تیزی سے پھیل رہا ہے جس کا تعلق واٹس ایپ سے ہے۔ بعض افراد واٹس ایپ اکاؤنٹ ہیک کرنے کے لیے بھی او ٹی پی کا سہارا لیتے ہیں۔ پہلے وہ کسی بہانے سے آپ سے رابطہ کرتے ہیں، پھر کہتے ہیں کہ غلطی سے ایک کوڈ آپ کے نمبر پر چلا گیا ہے، براہ کرم ہمیں بتا دیں۔ اگر کوئی شخص یہ کوڈ شیئر کر دیتا ہے تو اس کا واٹس ایپ اکاؤنٹ دوسرے شخص کے قبضے میں جا سکتا ہے۔ اس کے بعد یہی فراڈی لوگ آپ کے واٹس ایپ سے آپ کے دوستوں، رشتہ داروں اور جاننے والوں کو پیغامات بھیجتے ہیں۔ وہ لکھتے ہیں کہ مجھے فوری رقم کی ضرورت ہے، میں مشکل میں ہوں، کل واپس کر دوں گا، یا کسی ایمرجنسی کا بہانہ بنا دیتے ہیں۔ چونکہ پیغام آپ کے نمبر سے جا رہا ہوتا ہے، اس لیے بعض لوگ بغیر تصدیق کیے رقم بھی بھیج دیتے ہیں، جس سے مزید لوگ بھی نقصان اٹھاتے ہیں۔ اسی لیے اگر کبھی آپ کے کسی عزیز کے نمبر سے بھی رقم مانگنے کا پیغام آئے تو صرف میسج پر یقین نہ کریں، پہلے انہیں براہ راست کال کر کے تصدیق ضرور کریں کہ واقعی پیغام انہوں نے ہی بھیجا ہے یا نہیں۔ سرکاری ملازمین، پینشنرز اور فیملی پینشنرز کے لیے یہ احتیاط اس لیے بھی زیادہ ضروری ہے کیونکہ ان کی پینشن اور تنخواہیں براہ راست بینک اکاؤنٹس میں منتقل ہوتی ہیں۔ فراڈی افراد اکثر ایسے ہی افراد کو نشانہ بنانے کی کوشش کرتے ہیں جن کے اکاؤنٹس میں باقاعدگی سے رقم آتی رہتی ہے۔ اس لیے معمولی سی لاپرواہی بھی بڑے نقصان کا سبب بن سکتی ہے۔ ہمیشہ یہ بات یاد رکھیں کہ اگر کوئی شخص فون پر جلدی معلومات مانگ رہا ہو، آپ پر دباؤ ڈال رہا ہو، اکاؤنٹ بند ہونے کا خوف دلا رہا ہو یا کہہ رہا ہو کہ ابھی معلومات نہ دیں تو آپ کا اکاؤنٹ بلاک ہو جائے گا، تو ایسی صورت میں گھبرانے کے بجائے فوراً کال ختم کر دیں۔ بعد میں اگر ضرورت محسوس ہو تو خود اپنے بینک کے آفیشیل ہیلپ لائن نمبر پر رابطہ کریں اور حقیقت معلوم کریں۔ اگر آپ کو کسی کال پر ذرا سا بھی شک ہو تو اس پر اعتماد کرنے کے بجائے احتیاط اختیار کریں۔ چند لمحوں کی احتیاط آپ کی برسوں کی جمع پونجی کو محفوظ رکھ سکتی ہے۔ اگر آپ چاہتے ہیں کہ سرکاری ملازمین، پینشنرز، فیملی پینشنرز اور مالی معاملات سے متعلق ایسی ضروری معلومات باقاعدگی سے آپ تک پہنچتی رہیں تو ابھی چینل کو سبسکرائب کر لیں اور نوٹیفیکیشن بھی آن کر لیں تاکہ آئندہ کوئی اہم اپڈیٹ آپ سے رہ نہ جائے۔ آخر میں ایک مرتبہ پھر مختصراً یاد رکھیں کہ کسی بھی نامعلوم کال پر اپنی ذاتی معلومات نہ دیں، اے ٹی ایم کارڈ کی تفصیلات شیئر نہ کریں، او ٹی پی ہرگز کسی کو نہ بتائیں، واٹس ایپ کا ویریفیکیشن کوڈ کسی کے ساتھ شیئر نہ کریں، اور اگر کوئی شخص خود کو بینک یا اسٹیٹ بینک کا نمائندہ ظاہر کرے تو اس کی بات پر فوراً یقین کرنے کے بجائے پہلے تصدیق ضرور کریں۔ اللہ تعالی ہم سب کو ہر قسم کے مالی فراڈ سے محفوظ رکھے۔ اگر یہ معلومات آپ کے لیے مفید ثابت ہوئی ہیں تو ویڈیو کو ضرور لائک کریں، اپنی عزیز و اقارب کے ساتھ شیئر کریں، اپنی رائے کومنٹس میں ضرور لکھیں اور ایسے تمام افراد تک یہ پیغام پہنچائیں جو سرکاری ملازم، پینشنر یا فیملی پینشنر ہیں۔ بہت شکریہ۔